तव्हां सभिनी वॾी वॾी मज़े जी डिविजन्स कई हूंदी, पर तव्हां मूं जहिड़ो सुपरफास्ट डिविजन नथा करे सघो। सुपरफास्ट? मां डिविजिबिलिटी टेस्ट आहियां। डिविजिबिलिटी टेस्ट आहियां? तूं कीअं सुपरफास्ट आहीं? डिवीजन त असांखे बि ईंदी आहे। हाँ, बिल्कुलु सही चयो दोस्त। पर छा कंहिं वॾे नंबर जहिड़ो 45,670 खे डिवाइड करण खां बग़ैर इहो ॿुधाए सघो था त इहो 2 सां कंप्लीटली डिवाइड थी वेंदो? डिवाइड करण खां बग़ैर ईअं कीअं थी सघे थो? सीक्रेट रूल से। सीक्रेट रूल? इहो छा आहे? ॿुधायां थो, ॾिसो 1476 खे 2 सां कंप्लीटली डिवाइड करे सघिजे थो, यानी को बि रिमाइंडर न बचे। कंहिं बि नंबर खे कंप्लीट डिवाइड करण जे लाइ असांखे डिवाइड करण खां पहिरियां डिविजिबिलिटी टेस्ट करे ॾिसणो हूंदो आहे। 1476 खे जेकॾहिं असांखे 2 सां कंप्लीटली डिवाइड करणो आहे त असांखे 2 जी डिविजिबिलिटी टेस्ट उसूल जी हुअणु ज़रूरी आहे। इहो ई आहे। 1476 में 6 वंस जी प्लेस ते आहे। जेकॾहिं आख़िरी डिजिट यानी वंस जी प्लेस ते मौजूदा डिजिट 0 या इवन नंबर आहे त उहो नंबर सां कंप्लीटली डिवाइड थी वेंदो। जीअं त 1476 में 6 हिकु इवन नंबर आहे, जंहिंजो मतलब 1476 2 सां डिविजिबल आहे। वाओ, ही त तमामु आसान आहे। हा बिल्कुलु। हिन जो मतलब तमामु 4332 खे बि कंप्लीटली डिवाइड करे सघां थो। बिल्कुलु सही चयो दोस्त। मां आहियां 62,931। मूंखे को बि सीक्रेट उसूल डिवाइड नथो करे सघे। जनाब, तव्हांखे डिविजिबिलिटी रूल सां डिवाइड करे सघिजे थो। इहो केरु ॿियो न, मां कंदसि। 3 जो डिविजिबिलिटी ॿुधाए थो त जेकॾहिं ॾिनल नंबर जे सभिनी डिजिट्स जो जोड़ 3 सां पूरो डिवाइड थिए त इहो नंबर 3 सां डिवाइड करे सघिजे थो। ऐं 62,931 जे सभई नंबरनि जो जोड़ 21 आहे, जेको 3 सां कंप्लीटली डिवाइड थी वेंदो आहे। A number is divisible by 3 if the sum of the digit is divisible by 3. ऐं अहिड़ी तरह सां 5 या 10 जा बि डिविजिबिलिटी टेस्ट हूंदा आहिनि। 5 जो डिविजिबिलिटी टेस्ट ॿुधायां थो त इहे तमामु नंबर्स जिन जे वंस जी प्लेस ते 0 या 5 हुजे उहे 5 सां डिविजिबल हूंदा आहिनि। अरे वाह! ऐं हू तमामु नंबर्स जिन जो आख़िरी डिजिट यानी वंस जी जाइ ते 0 हुजे 10 सां डिविजिबल हूंदा आहिनि। जीअं त 18,920 में आख़िरी डिजिट 0 आहे, जंहिंजो मतलब आहे त ही नंबर 10 सां डिविजिबल आहे। त मां कंहिंसां डिवाइड थींदसि? सोचियो, तव्हां करे सघो था। 2, 5 ऐं 10 जे डिविजिबिलिटी टेस्ट मुताबिक तूं असां टिनी सां कंप्लीटली डिवाइड थी वेंदे। हाँ बिल्कुलु। A number is divisible by 2 if the last digit is even, like 0, 2, 4, 6 or 8. A number is divisible by 3 if the sum of the digit is divisible by 3. A number is divisible by 5 if the last digit is 0 or 5. A number is divisible by 10 if the last
digit is 0. वेरी गुड। ऐं हिकु ॿियो उसूल ॿुधायां थो। ही नंबर 4 जो डिविजिबिलिटी रूल आहे। जेकॾहिं कंहिं नंबर जा आख़िरी 2 डिजिट 4 सां डिवाइड थी सघनि था, उहो पूरो नंबर बि 4 सां डिवाइड थी सघे थो। जीअं त 8512 में आख़िरी 2 डिजिट 1 ऐं 2 आहे ऐं 12 4 जो मल्टीपल आहे। हाणे तव्हां हिन नंबर्स खे ॾिसी इहो ॿुधायो त हे कहिड़े नंबर्स सां कंप्लीटली डिविजिबल आहिनि। राइट yes or no in the correct column.